तातीरे छटपट हेउछि ओडिशा प्रचंड ग्रीष्म प्रवाहरे अणनिश्वासी राज्यवासी पश्चिमर उपकूल सबुठी भीषण खरा सांगकु असह्य गुळुगुळीरे लोके आक्तामाक्ता। भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग कार्यालयर पूर्वानुमान अनुसार आसंता 26 तारिख जाए राज्य में लगी रहिबो ग्रीष्म प्रकोप। ता पूर्वरु तातीरु निस्तार मिलिबार संभावना नाही। आगकु तापमात्रा आहुरी 2 डिग्री बढ़ी पारे। सेथिपई 15टी जिल्लाकु येलो अलर्ट जारी होईछि। कहुए पृथ्वी पृष्ठ एक हाई प्रेशर जोन बा हीट डोम काम करुछि और जहार प्रभाव रे ऊपर आसुथबा सूर्यंकर प्रखर रश्मि प्रभाव रे सृष्टि होतबा उत्ताप आ ऊपर को जाई पारुनी आ एहा द्वारा मेघ तैयारी हेबारे समस्या हेउछि आ एहा ही उत्ताप वृद्धिर अन्यतम कारण। गतकाली 45 डिग्री उपरे झारसुगुड़ा रहितबा बेले 44 डिग्री पार करिथिला 6टी सहरर तापमात्रा। सेभଳି 22टी सहरर पारद 40 डिग्री उपरे रहिथिला। हीट वेव वार्म नाइट हट एंड ह्यूमिड माने ग्रीष्म प्रवाह आ गरम रात्रि एवं गुळुगुळी जारी रहिबो आगामी 5 दिन पई पूरा राज्य मीन्स किछि किछि जिल्ला रे लागि रहिबो। देखो तो गोटे हाई प्रेशर जोन सृष्टि हिछि जोटा कि जेतेबेले उत्ताप आसु सूर्यंकर किरण पडुछि पृथ्वी पृष्ठ रे एवं से तापमात्रा बा उत्ताप को परिवर्तित होउछि से ऊपर को पळै जिबा कथा एवं एई प्रक्रिया रे बाष्पीकरण घटे जोठी जोठी जल उत्स अछि सेठू जल बाष्पीकरण प्रक्रिया रे ऊपर को उठी जाए वायुमंडल को एवं से ऊपर को आकाश को चली गले मेघ सृष्टि रे। सेपटे भारतर सबुठु ततला सहर पालटिछि उत्तर प्रदेशर बांदा। बुंदेलखंड अंचलर बांदा जिले में एबे निया बर्षुछि। लगातार 4 दिन धरी सेठारे तापमात्रा 48 डिग्री उपरे रहिछि। गतकाली बांदारे रेकर्ड होइथिला 48.2 डिग्री सेल्सियस पारद। दिन तो दिन राति भी कलबल करुछि। सकाळ 10टा बेलकु सबु दुकान बाजार बंद होई जाउछि। बांदा बाजार पूरा जनशून्य पलटि जाउछि। आसंता 2 दिन पर्यंत अति सांघातिक ग्रीष्म लहरी जारी रहिबा नै पाणीपाग विभाग आकलन करिछि। बांदा जिले में बर्षुछि निया एवं भारतर सबुठु ततला सहर पलटिछि उत्तर प्रदेशर बांदा। गर्मी के हालात इतने खराब हैं कि टेम्परेचर लगातार बढ़ता चला जा रहा है। आसपास के जनपदों की अपेक्षा बांदा का टेम्परेचर अब बांदा का तापमान सबसे हाईएस्ट जा रहा है। इसको हमारा दुर्भाग्य कहिए या सौभाग्य कहिए कि हमारे बांदा पूरे देश में सबसे टॉप में है। पात्र इलेक्ट्रॉनिक्स संपर्क एक भरोसार।